हंस पीवे नहीं नीर, करे उपवास को। ओ जे तू पिया जी की लाडली, क्यों अपना कर लीजे। जे तू पिया जी रे लाडली, एवे अपना कर लीजे। कल वो कल्पना मेट के चित चरणा मईने दीजे। कल कल्पना मेट के चित चरणा में दीजे। ओ जे तू पिया जी की लाडली। आओ पिया जी रा मारग कठिन है, जैसे खाड की धारा। पिया जी रा मारग कठिन है, जैसे खाड वाली धारा। डिगे वो मिगे सो गिर पड़े, नहीं तो उतरे पारा। डिगे मिगे सो गिर पड़े, नहीं तो उतर जावे पारा। ओ जे तू पिया जी की लाडली। ओ पिया जी रा मारग सुघड़ है, तेरी चाल अभेड़ा। पिया जी रा मारग सुघड़ है, तेरी चाल अभेड़ा। नाच नहीं जाणे बावली, केवे आंगण टेढ़ा। नाच न जाणे बावली, केवे आंगण टेढ़ा। जे तू पिया जी री लाडली, केवे अपना कर लीजे। कल वो कल्पना मेट के चित चरणा में दीजे। ओ जे तू पिया जी री लाडली। ओ जे तू नाचणे नीसरी, फिर घूंघट कैसा। जे तू नाचणे नीसरी, फिर घूंघट घूंघट खोल दे, मती राख अणेसा। ओ जे तू पियाजी री वो लाडली। ओ मन वो चंचल चारों दिशा फिरे, पतिव्रता केवावे। मन वो चंचल चारों दिशा फिरे, पतिव्रता केवावे। सेवा तो लागी आन की, पिव किस विधे पावे। सेवा लागी आन की, पिव किस विधे पावे। पियाजी खोजत भ्रमात क्या, सुर नर मुनि जन देवा। पियाजी थक्या भरमात क्या, सुर नर मुनि जन देवा। केवे है कबीर सा धर्मी दास ने, कर सतगुरु जी की सेवा। केवे कबीर सा धर्मी दास ने, कर सतगुरु जी री सेवा। ओ जे तू पियाजी री लाडली। बोलिए राम जी महाराज की जय हो। स्वर्गीय आत्मा की जय हो। गंगा मात की जय हो। कबीर साहब कहे, जे तू पिया जी की लाडली, पीव अपना कर लीजिए। कलह कल्पना मेट करके चित्त चरणों में दीजिए। कि भाई, पिया जी वो परमात्मा है, कि जे तू भगत बणे नी, तो वो थारो जो पूरो मन है जो बींके चरणां में लगा, परमात्मा में ही लगा। पिया जी का मार्ग कठिन है, जैसे खांडे की धारा, के भाई वो मार्ग है नी, वो बड़ो दोरो है। खांडे की धार आळे जियां, क्योंकि लगनी एक राखणी पड़े। जैसे नटवा चढ़े भरत पर, देखे जगत को सारा, जारी सुरत भरत में लागी, पछे खेले खेल घणेरा। के भाई नटवो हुवे और वो जेवड़ी के ऊपर चाले, क्यों चाले? क्योंकि वो अपने सुरत है जकी पक्की राखे। दुनिया वाला चाहे ऐसो तालियां पीटो कतई भलाई, पण वो आपकी सुरता है जकी डिगावे कोनी। तो कहे पिया जी का मारग कठिन है, जैसे खांडे की धारा, अरे डिगमिगे सो गिर पड़े, नहीं तो उतर जी पारा। पिया जी का मारग सुघड़ है, तेरी चाल अबेड़ा, नाच नहीं जाणे बावली, पछे केवे आंगणा टेढ़ा। के भाई वो मारग तो होरो ही है, कुण के लिए? जको औगुण मेट देवे, बुरा विचार निकाल देवे, बींके लिए वो मारग बड़ो सोरो है। पण नाच नी जाणे नी, पछे ओळावो लिए के आंगणो सही कोनी, हमें रुकती कोनी। तो ओळावो लेवां नी जणा तो है दोरो। ए लगन लाग जावे नी, जिज्ञासा लाग जावे जणा ओ मारग है होरो। जे तू नाचण नीसरी फिर घूंघट कैसा। जको नाचे न हरू हुजे नी, वो बजिया थोड़ी किया करे कि भाई, मने बाजी उबा आन डोडा करी जणा नाचूं, नी नाचूं। नाचे जके पछे काई शंको है? तो राम राम करे नी, जणा लुक लुक नी के लोग काई केवेला, हैं? दुनिया को तो काम है, जगत के भगत के बैर होया करे, उल्टो काम कतो ही कर लियो, कोई दुनिया वाला बिसरावे कोनी। गलत काम करी नी, जर बिना है मुंडे कोई कोनी के कि तू गलत करे। गुआड़ के मायने पिस्तौल हिराणी मेल हो जी नी, दिन जाता ही कोई बतलावे। विचार करे कुण घिरे मोल लेवे यानो कांड हामी कर जी जणा। अर माळा हाथ में लेर गांव में कर निकळ जाओ, जो ये लारे पड़ जी गांव वाला, जो आल थारे काई उगो रही है। हाँ, आले कंडो भगत हुयो नी। मतलब हाथ और लारे पड़ जाए, जणा क्या करे, जगत के भगत के बैर हुया करे। चोखो काम हुए नी, या है कि बा शेर के मुंडे में आंगळी कुण घाले? कोई कोनी घाले। तो गलत काम है नी, बिने कोई कोनी छेड़े, चोखो करी नी, जरे बिने छेड़ता रहे। क्यों दुनिया वाळा ने ठा है कि वो माळा फेरे नी, वो आपणो कीं बिगाड़े तो है कोनी। जरे बे गोदा दिए वो। ए वास्ते महात्मा फरमावे, जे तू नाचण नीसरी फिर घूंघट है कैसा, अरे घूंघट का पट खोल दे, अब मत राख तू अणेसा। मन वो चंचल चारों दिशा फिरे पतिव्रता कहावे, सेवा लागी आन की रे पीव किस विध पावे। कि भाई इच्छा तो करे कि आपां ने राम जी का दर्शन हो, अर काम जको करां नरक जाण आळा। खेत में तो बावे मूंग, अर घर कां ने केवे कि आपणे बाजरी हुई, तो मूंग बायोड़ा बाजरी थोड़ी हुई, तो मूंग ही हुई। भला काम करिया ही भलो वे, बुरो करां ना तो बुरो ही वे। ए कोई गायां चरावण वाळो गुवाळो सेठ जी कने गियो कि सेठ चीणी काई भाव? कियो 40 रुपया किलो। कि 5 किला दे दियो। सेठ जी काई मन में थोड़ो कौतरो आयगो, विचार करियो रे, ओ गायां चरावण वाळो भोळो भाळो, आपां यां करां ईने थोड़ी चीणी है नी चार ही दे दियो। हाँ। ओ किस तोले री, घरां काई काट पान, कांटा आंटा कीं लादे थे कोई। हेठ जी आपका रुपया 5 किला का ले लिया और चीणी दे दी 4 किला। अब हेठ जी बे दोन्यू हथाई करे, सेठ जी बीने के भाई तू गायां चरावे, थारे गायां है, दूध और धीणो कतो? कियो राम राजी है, घणो ही धीणो है। जणा घी लाईजे काई? कियो हाँ, घी क्यों कोनी लादे, लाईजे। सेठ जी देखियो रे, आपणे गाय को घी लेणो है, ओ भोळो है, किया करे भोळो वे नी, वो काई थोड़ो मिलावट आरे कम करिया। हाँ, होशियार कनूं ल्यावां जणा और भैंस आळो घी गाय आळो बणा री। ओ दिल को श्याम है, सीधो हादो भोळो है। हेठ जी के भाई म्हारे दवाई बनानी है, गाय को घी की जरूरत है। कियो हेठ ले लियो बोले। बोले भाई मिलावट तो कोनी ना? कियो ना सा हेठ जी, देखो राम जी देखे है जको पूरो। हाँ। सेठ जी के भाव काई? कि भाव 700 रुपया। हेठ जी नौकर ने बुलायो कि और कोई दूजो ले जाए पछे। अब बन्नी ले जा और 5 किला घी लिया आपने, 3500 रुपया दे दिया, ए रुपया आप। सेठ जी भी आप वाला नौकर ने के ध्यान राखी, इनके घरां काई ताकड़ी आकड़ी कोई काण आण रहेगी ना, फालतू कम ज्यादा जी। हाँ, पहली ताकड़ी चेक कर, आपने काण काढ, बाद में होल तोल ले जाई। नौकर कियो हेठां, मने काई हिकाणे की जरूरत, थांकन नौकरी करूं। पूरो ही ल्याऊं। 5 किला घी का रुपया बा बन्नी लेन बी गुवाळ के हाथे गियो। गुवाळ जार बा चीणी वाली थैली घरां मेल दी। घर के मायन वो बिलावणे में गियो, वो ल्यार मेलियो चौक में। ताकड़ी ल्यार मेली, अब फिरे करे कमरे में बड़े, करे रसोई में, हाल में। नौकर है जको बिन कहे, भाई तू मोड़ो क्यों करे? म्हारे दुकान खुली न्यारी, हेठ जी एकला ही, कोई गिराक आ जाए दुख पाए। ए दे दे तोले के जो मैं म्हारो घी लेर जाऊं। गवाळ के भाई तोलूं काई, ताकड़ी लाद गी पण बाट कोनी लादी, बाट लादे जण तोलीजे। मैं होदूं बाट गियो। नौकर हो जो कियो थारे बाट काई करणो, आ चीणी तू कत्ता किला ले आयो? कियो 5 किला। तो हाल तो गांठ ही कोनी खोली, थैली तो है जी पड़ी। तो आपणे एक पलड़े में चीणी मेल ली और दूजोड़े पलड़े में घी तोल दिए। अर वो गुवाळ कियो भाई जणे किया करे, पड्योड़ा चार आंख्या हुए। घी 5 किला चीणी पड़ी और बाट होदता फिरां। एक पलड़े के मांय बा चीणी मेल दी और दूजोड़े पलड़े के मांय बो घी तोल दो टीपरी भत्तो घालियो, देख ले भाई वो झुकतो ही है। अठ म्हार कनूं लेर गया पछे म्हारी कोई गारंटी कोनी। अबार थारो देख ले। वो नौकर कियो देखणो काई है। चीणी हाल तो लेर आया, हाँ, बाट में तो औरूं काई की कमी लाग जा। ओ तो हाल आई चाय कोनी बणाई, चीणी तो है जी गांठ दियोड़ी थैली पड़ी है। हेठां की तोलियोड़ी, आपाणो पकोड़ो बाट। वो नौकर कियो, आप कोई टेंशन कोनी, थारो ओळबो कोनी। बा घी आळी बन्नी लेर गियो, ले जार सेठां ने दे दी, सेठ जी, ओ घी मैं तो बराबर तोल ल्याऊं, थाको अबार तोल लीजो, घरां ले जाए, पर थे कम ज्यादा करोला तो म्हारी गारंटी कोनी। हेठ जी कांटे पर मेल्यो, घी हुयो 4 किला और 20 ग्राम। अब चीणी 4 किला ही, 4 किला दो टीपरी भत्तो घालियोड़ो, वो भत्तो हो। हेठ जी कह रे, तने रुपया कत्ता किला का दिया? कियो 5 किला का। घी कत्तो ल्यायो? कियो 5 किला। कियो ओ 4 ही है। नौकर कियो सा, आ गड़बड़ आपणे कांटे में ही हो सके। मैं तो पूरो 5 किला ल्यायो कियो। हाँ, थे यां करो कोई पाड़ोसी कांटा में तोलो कठे। हेठ जी 2-3 कांटा में तोलिया बणा, वो चार ही है, भले 1000 कांटा चेंज करे तो कांई, पांच हुए कठूं? हेठ जी कह रे घी 4 किलो ही है। नौकर कहे, हूं तो गांव भेळो हो जी तो कोनी मानूं, मैं तो तोल पांच ले हूं। हेठ जी कहे, तो तने अत्तो भरोसो कियां बीं गुवाळ पर? नौकर कहे, मने गुवाळ पर कोनी, मने आपणी चीणी पर भरोसो है, हूं एक पलड़े में चीणी मेल तोल आयो। बाट लाग्यो कोनी, जणे आपणी 5 किला चीणी मेल बराबर तोलियो। बो गांठ ही कोनी खोली थैली की, है जी यूं। आपणी चीणी 5 किला कोनी कांई? अब हेठ जी कह जी कोनी तो ही मरियो। हां? अब मन मन में ही रोवे हेठ जी रे, जे ठा वेंती के चीणी के बराबर तोली तो आपां 7 किला दे दिया। 40 रुपया के लोभ में 700 रुपया को नुकसान। जरा के चार भेद से शास्त्र में, बातां मिले दोय, सुख दियों सुख होवे, दुख दियों दुख होवे। कैसे आपां वेद शास्त्र संतों की वाणी पढ़ां, सब में सारांश ही है, ज्यान को करी, ब्यान को ही भरी। जरा महात्मा फरमावे, पिया जी खोजत ब्रह्मा थक्या, सुर नर मुनि जन देवा। केवे कबीर सा धर्मीदास ने, कर सतगुरु जी की सेवा। जे तू पिया जी की लाडली पीऊ अपना कर लीजे, कले कल्पना मेट करके चित चरणों में दीजे। बाळेराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सगरामा इण संसार में माळा मोटी बात। दिन है जारी मात पिता ने फेरे है दिन रात। फेरे है दिन रात। कमाई लागां आची। के तो अमर पद पावसी, नहीं मिनखा तन पाची। बड़े घरां में जनमसी, दुनिया जोड़े हाथ। सगरामा संसार में वो माळा मोटी बात। आओ भजन सरीको सुख है नाही, करके देख लो बिचारा। भजन सरीको सुख है नहीं, करे देखो बिचारा। भजन कर्या सो नर थिर हो गया, पापी डूब्या मझधारा। भजन कर्या जका तिर गया, पापी डूबा मझधारा। ओ भजन सरीको सुख वो है नाही। चालिया लारा। राम नाम छोड़्यो नाही, दुख सया अति भारा। राम नाम छोड़्यो नहीं, दुख सया अति भारा। ओ भजन सरीखो सुख मोहे नाही। ओ राजा की पटराणियां, मीरा मो सीता मोर तारा। राजा री पटराणियां, मीरा सीता और तारा। नाव पकड़ नीर में बही, ओ गई भवजल पारा। नाम पकड़ नीर में बही, होगी भवजल पारा। भजन सरीखो सुख है नाही, कर देखो विचारा। भजन कर्या सो नर तिर गया, पापी डूबा मंझधारा। ओ भजन सरीखो सुख वो है नाही। ओ नगर उजीणी त्यागी भरतरी सुल्तान बुखारा। नगर उजीणी त्यागी भरतरी सुल्तान बुखारा। गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो, तज्या विषयों का लारा। गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो, तज्या विषयों का लारा। ओ भजन सरीखो सुख वो है नाही। ओ अनंत कोटि साधु तिर वो गया, एक नाम रे आधारा। अनंत कोटि साधु तिर गया, एक नाम के आधारा। केवे है नवलो जी हरि ने नहीं वो भजे, जांरा धूल जमारा। केवे नवलो जी हरि ने नहीं वो भजे, ज्यांरा धूल के जमारा। आ भजन सरीखो सुख है नाही, कर देखो विचारा। भजन कर्या वो ही तिर वो गया, पापी डूबा मंझधारा। ओ भजन सरीखो सुख है नाही। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। नवलाराम जी महाराज कहे कि भजन सरीको सुख है नहीं कहीं दुनिया में। राम जी के भजन में जको सुख है नी, बियान को सुख दूजो कठे ही कोनी। पण आवे कुण ने ओ सुख? जके के ओ राम रस बणे नी। कोई भी चीज हो, पढ़ाई हुवे नी तो पढ़ाई कोई जियां इंटरेस्ट बीने आया करे जके की बीम चॉइस हो। खेती बाड़ी है तो बीम चॉइस है, यानी जके के राम जी के नाम में चॉइस लागी नी, लिगन लागी नी, बीने पछे ओ सुख है जको आवे। भजन सरीको सुख है नहीं, करके देख लियो विचारा। भजन करिया सका नर तिरगा अर पापी डूब्या मझधारा। इस संसार में आज जकां का जकां का नाम अमर है, बे राम जी को भजन करियो नी, जणा बांका नाम अमर हुया। धना भगत, पीपो जी, सेन जी महाराज, कबीर साहब, दादू जी, सुंदरदास जी, मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई, यांका नाम क्यों अमर हुया? राम जी को भजन करियो, भक्ति करी वास्ते। कह धिन धिन धुरजी पेलाद ने, ज्यांरा पिता लिया लारा। पेलाद जी धुरजी है, राजा का लड़का दोन्यूं। और आंका दुश्मन कोई पराया कोनी, आ खुद का पिता ही है। हार नी मानी। अन मारणे का उपाय करिया। पेलाद भगत ने तो मारण वास्ते हिरणाकुश 52 उपाय करिया। हिरणाकुश तो अत्तो कह दियो कि म्हारे तो ई औलाद की जरूरत ही कोनी, क्योंकि मैं तो राम जी को नाम बंद करियो और ओ जको पाछो हरू करेगी। इनकी म्हारी दुनिया की तो लाइन रात दिन को फर्क है। मैं राम जी बण्योड़ो बैठो जको म्हारी औलाद। हाँ, जकी दुनिया, जकी म्हारो राजपाट की नगरी हामो कोनी देखती, आज बे म्हारा हामा देख देख राम राम करे। अब एक ही बेटो और बीने मारण वास्ते तैयार होगो, काई कारण? घमंड हो, ई वास्ते। ई वास्ते किया करे, घमंड नहीं करणो, घमंड के मायने नफो और नुकसान कोनी देखीजे। आ कोनी देखीजे, ओ आपणो है के परायो है, चोखो है के भूंडो है, आ चीज बस काई के बा तुलना करने की वो क्षमता नष्ट हो जाए। और जका जका घमंड करियो नी, पूरे परिवार को नाश कर दियो तो भी ढबिया कोनी। रावण पूरे परिवार को पापो काट दियो तो भी कोनी ढबियो। क्यों? भी बा मैं ही। दुर्योधन है जो पूरो को पूरो परिवार को नाश कर दियो, पण क्योंकि बा मैं ही। ए वास्ते कहे, धिन धिन हो धुरजी पेलाद ने, पिता लिया लारा, बे राम नाम नहीं छोड़ियो, दुख सया अति भारा। बे जिंदगी में घणा ही दुख पाया, आ कोनी कि सुख, बहुत दुख पाया, पण हमेशा के लिए अमर नाम कर गी। रामचंद्र जी महाराज और कृष्ण भगवान हुई पहले हुया धुरजी सतयुग के मायने, आज नहीं हुया, लाखों साल बीत गई। धरती के मायने कंडा कत्ता परिवर्तन हुया, बीके बावजूद ही आज बांको नाम अमर है। अठे आपां हात पीढ़ी होरी कोनी याद रहे। ए तो ठीक है, राव जी आवे जणा थोड़ा और अन टंटोळ के याद कर लिया। हड़ाली है। और बाने लाखों साल हो गई, यानी रामचंद्र जी रामायण पहली का जका का नाम चले। राजा उतानपाद, दो राणियां सुनीति, सुरुचि, पहली राणी का लड़का धुरजी। अब राजा दूजोड़ो ब्याव करण ढूक गया, जणा पहले राजा महाराजा कई शर्तां होती। बा जकी सुरुचि राणी ही, बा पहले कोल घालियो के मैं थाऊं ब्याव तो करूं, पण म्हारे टाबर हुए बाने काई हाथ आई। थांके तो एक लड़को है, राजा बो बणी, नेम हुए मोटो हुए जो राजा बणे। म्हाणा टाबर तो है गुलाम, गुलाम बण्योड़ा रहेगी। पहले बा लिखा पढ़ी करो और पछे ब्याव वाली बात करो। जणा राजा कियो, बोल तू काई चावे? कि म्हारो लड़को राजा बणनो चाहिए। हाँ, ओ थारे लड़को रा राणी है नी, दुआ की हाल तलाक केवे, पहले दुआ। अले कोटड़ी बणायोड़ी बीम नांख दी, सुबह शाम रोटी पाणी पुगांता अर बे बैठा रहता। राजा की दूसरी राणी को एक लड़के को जन्म हुयो उत्तम। दुख हुए नी, दुख के मायने कोई भी हो, जका जका ए हुदरिया नी घणा, ए घणा दुखी हुया जणे हुदरिया, क्यों चारूं मेर दूजो चारो कोनी। कोई धणी धोरी कोनी, सुख नाम को कठे सपने में ही कोनी, करेगा ही। जरा मते ही गुण आवे। अब धुरजी महाराज की माँ ही जकी आपके बेटे ने चोखा चोखी बातां हिकाती। बीने ठा ही के अनूं तो ओ दुख, अर जे औरूं एक कुलक्षण आयगा ना तो औरूं जिंदगी बिगड़ जाए। धुरजी महाराज ने केवती माँ के बेटा देख, थारूं कोई मोटो वे नी, बीके पगां लागणो, बीको आशीर्वाद लेणो। कोई को अपमान नी करणो, कोई ने गालियां नी काढणी, सबको सम्मान करणो। दुर्जी 5 साल का, एक दिन रमता रमता महल में गी परा। जरा बठे बाहूं तो हगळा मोटा। दुर्जी सबके बारी बारी पगां लागे। राजा उतानपाद की नजर पड़ी, देखियो, मन में विचार करियो रे, देख असली हीरो है जके ने तो बारे फेंक्यो। अर ओ मूंछा पाड़े जके ने जो मांय राख्यो। अब माथे चढ़ायोड़ो बीने ठा पड़गी, राजा आपां ही बणां, बस वो हूँ क्यों चाले। राजा उतानपाद के वो मन में प्रेम उमड़ियो, अर दुर्जी महाराज ने घणो ही दुहाग दियोड़ा न्यारा पण बाने गोदियां में ले लिया। अर के बी दूजोड़ी राणी की नजर पड़ी रे, ओ कांई है? आज गोदियां में लियो है, काले आसण पर बैठाण जी, इनको कांई भरोसो है? एरो बाप बेटे मेळ नी होणो। बा बीचे यार बावळियो पकड़ धक्को दियर काढ दियो, बोले, तू अठे केन आयो, तने कुण बुलायो, थारो अठे कांई काम है? ई राजपाट को सुख तने हपने में कोनी कियो, और राजपाट तो म्हाणे लड़के उत्तम को है। दुर्जी महाराज छोटा हा, अपनी माँ कने गया, हगळी बात बताई, माँ, तू कहवे नी नगरी का राजा म्हारा पिताजी है। जरा बेटो हुए जो आपके पिता की गोद में नहीं बैठ सकेगा? दुर्जी की माँ कहे, बैठ सके। तो जणा मैं बैठ्यो, जरा बा मासी मने धक्का दिया, बारे काढिया, कियो थे नी बैठ सको। बा इयां कियां कियो? अब दुर्जी की माँ कियो, भाई छोटो टाबर है रे, उल्टी शिक्षा दियां तो घणो बिगड़ी। बी टेम दुर्जी महाराज की माँ दुर्जी ने कह, देख बेटा, ईं मांय दूजा का दोष कोनी, आपणा खुद का दोष है। बे जका राजपाट में रेवे नी, मेल मेलायत में सुख भोगे, बे पहली के जन्म में भजन करियोड़ा है, जणा आज बाने सुख मिले। आपां पहली के जन्म में कीं न कीं बुरा काम करिया, जणा आज आपां ने दुख पाणो पड़े। दुर्जी कियो, जरा भजन करे जका सुख मिले? कियो हाँ, जरूर मिले। अब 5 साल का टाबर आ, लगन लागी, कियो जरा थे मने इयां करो, आज्ञा दियो जको पहले आ लारले जन्म का बुरा करियोड़ा तो कांई अबके हैन कर लिया, पण अबके ओरूं बुरा करां जरा आगे है तो ओरूं ही तैयार रहे। मैं इयां करूं, राम राम करूं, भजन करूं, जको आपने आगले जन्म के मायने सुख मिले जी। 5 साल का टाबर दुर्जी महाराज अपनी माँ कनूं आज्ञा ले और भजन के वास्ते निकलिया। गुआड़ में लोग बैठा, पूछ्यो दुर्जी महाराज ने, टाबर 5 साल का ही तो हा, अर उजाड़ कानी जावे। समझणा लोग के भाई दुर्जी दिन आथण आळो और तू कांकड़ में घणो जावे। दुर्जी कियो, भक्ति करने जावां। कोई मांय कियो रे भक्ति केंगी, आज हम बाप बेटे की हुको कियो टुचपुच। मासी है जकी कियो धक्का दियर काढ दिया जो ओ रिसार जावे। गांव का समझदार राजा उतानपाद ने कियो रे थारे दो ही छोरा है, जका में तू एक ने सब कुछ देवे, दूजोड़े ने टेम की रोटी कोनी देवे। तू कतो ही दुहाग दी तो औलाद थारी है। अर दुर्जी है जका कांकड़ में जंगल में जावे, राम राम को कह, टाबर है हाल छोटो। अर जे कोई जानवर खायगो और मार दियो नी, तो तने जिंदगी भर लोग बोली नी लगो। कियो जणा कांई करां? कियो भाई इयां है जणा आधो राज दे दियां, बुलार लियो और तो कांई करां। दोन्यां भायां ने आधो आधो बांट दे दियां। अब गांव का समझदार लोग गया दुर्जी महाराज कने, कियो थे केन भजन करो, यानी कि माथा फोड़ी मत करो, पाछा आ जाओ, थारा पिताजी है नी, अब थाने कीं कोनी केवे, आधो राज दी। अर कह दुर्जी के बा विश्वास हुयो। कियो अदार तो गोदियां में ही कोनी बैठाणे, हाल तो हरू करियो जदे ने आधो राज दिए लोग। ई राम नाम में अत्ती पावर है कि शुरुआत करी जदे ने आधो राज दिवे। दुर्जी महाराज बाने कह दियो, भाई अब बातां की परी, कियो आधो और पूरो अब मैं नहीं लेवां। मैं तो राम राम करां, भक्ति करां, भगवान जी नी, बा चीज म्हाने मंजूर। थांको दियोड़ो कांई भरोसो, काले लड़ाई हुए, पाछो खोस लियो जणा। 6 महीना एक पग के पाण खड़ा रह भक्ति भजन करी अड़ी। और भगवान बाने अटल फकीरी दी, अटल के भाई धरती रही नी जते थारो स्थान अटल रही। जरा महात्मा फरमावे, धिन धिन दुर्जी पेळाद ने पिता लिया लारा, बे राम नाम छोड़्यो नहीं, दुख सया अति भारा। राजा की पटराणियां मीरा सीता तारा, नाव पकड़ निर्भय भई हो गई भवजल पारा। राणियां ही मीराबाई चित्तौड़ राजघराणे की, कमी कोनी बांके, ना कोई भूखा मरता, बे भक्ति करी। हाँ, पण लगन भक्ति में लागी, बाने भी बांका देवर राणा विक्रमादित्य हा, क्योंकि पति बांका खत्म होगा और भजन में लाग्या, तो मीराबाई का देवर बाने बहुत दुख दियो। पाबंदियां लगाता, घरूं बारे कोनी निकलण देता, पण बे भक्ति भजन कर और अति ताकत प्राप्त करी कि परमात्मा पग पग पर बांकी रक्षा करे। हाजर रिया। आज नाम चाले चित्तौड़ में कोई 20 गांड राणियां हुई, पण कोई कोनी जाणे। मीराबाई ने सब जाणे, भक्ति के कारण हूं जाणे। और सीता पीपोजी महाराज की राणी, गागरो ने झालावाड़ जिले, गागरो ने रियासती, बठे का खींची राजपूत हा पीपोजी। 12 राणियां ही रामानंद जी का चेला, कोई उल्टे मार्ग लागा तो रामानंद जी महाराज आर बांने पाछा जगाया, चेताया, तो बे राजपाट छोड़ भक्ति करने निकलिया। 12 राणियां ही जी कियो, म्हे भी साथे चालां। पीपोजी महाराज रामानंद जी ने कियो, बापजी, आं हूं लारो छूटो, ए हाथे हाली जरा अठे ही चोखा। पछे कन जावां? रामानंद जी महाराज बां राणियां ने कहे, भाई देखो, हाथे जाओ जरा पहलो काम ओ है, ए गहणा गांठा है, सोना चांदी है, आभूषण है नी, आंने अठे ही राखो। ए सिणगार इणगार, क्योंकि जोगी बणे जका हिणगार क्यां का है? फकीरी धारण करो जणा आंडे जी फकीर बणर हाथे रहो, जणा हाथे जाओ, नी अठे ही रहो। अर बठे ताता ताता फलका कोनी हाथ आवेला, टुकड़ा मांग मांग खाणा पड़ेला हूकोड़ा। ए सर्दी गर्मी बरसात के मांय ओढ़ने पहरने कोनी हो, धरती को आसण है, तंबू आसमान को है। 11 राणियां पाछी हिरकी, कियो तो दोरो है जरा म्हां तो बेस कोनी पड़े। सबूं छोटी राणी सीता नाम की पतिव्रता, बा के मने तो चाहे प्राण देणा पड़े नी, तो मैं तो पति के साथ ही रहूं। रामानंद जी पीपोजी ने के, इने आप साथ ले जाओ, ए थांके भक्ति में फायदो ही करी, बाकी नुकसान कोनी करे। तो पीपोजी महाराज के साथ सबूं छोटी राणी, अब 11 राणियां को नाम कोई कोनी जाणे, पण भक्ति करी हाथे रेर नी, जकी का नाम संत लोग गुण गावे। तारावती राजा हरिश्चंद्र की राणी, राजा हरिश्चंद्र आधी रात को सपने में राजदान में दे दियो विश्वामित्र ने। राणी दिन की लड़ी कोनी। माथा फोड़ आला के तू काई पूछ्यो और मने ल्यायो के अंदर म्हारे पीर छोड़ दिए, हैं? बिना पूछे टमाटर ले आवे नी तो पाछा फेंके, वो तो राज हो। दिन के पूछ्यो सुबह राजा हरिश्चंद्र राणी तारावती ने, बोले, मैं आपणो राजपाट है नी जको विश्वामित्र जी ने दान में दे दियो। राणी के, दियो कणा? बोले, आधी रात को टाइम हो। राणी पिसतई, जणा पतिदेव थे अनर्थ कर दियो, आधी रात का राज दे दियो, जणा और दिन क्यों उगायो? दान में दिया के बाद में आपां ईं में हूता रहेगा, ईंको सुख भोग्यो, जणा ईंको आपां ने कर्जो चुकाणो पड़े। अर अब मोड़ो मत करो, ईंने छोड़ो राज ने, आपणो तो है ही कोनी। काशी में जाई, अर बे नौकरी करी, भिख्या मिल्यो जका रिप्यो बो कर्जो चुकायो। जरा आज नाम चाले बा। ई वास्ते महात्मा के, नगर उजीणी त्यागी भरतरी, सुल्तान तज्या बुखारा, अरे गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो, तज दिया सब विषयों का लारा। और ये फकीरी भक्ति वास्ते उजीणी को राज भरतरी छोड़ियो, बंगाल को छोड़ियो गोपीचंद, और बुखारे को राज सुल्तान बादशाह। अनंत कोटि साधु तिरगा एक नाम के आधारा, केवे नवलो जी हरि ने नहीं भजे बांका धूल कहीजे जमारा। बरात के मायने बींद नी वे नी, बा बरात कोई काम की कोनी। कोई धणी धोरी नी है, बा बरात बिरंगी कोई काम की, बीने बरात भी कोनी केवे। जियां बरात में बींद की वैल्यू हुवे नी, बियां ही मिनख जमारे में राम नाम की वैल्यू है। अर मिनख जमारे में राम नाम नी है, जणा ओ जमारो बिना बींद आली बरात के बराबर है। जके की कोई ना तो हरबरा करेला, ना कोई बड़ी का जेला। बींद नी जणा कुण जी? हाँ। महापुरुष कियो कि मन गया तो सब गया, गया जो सिर का मौड़, बींद पड़े बेरा में अब जान जावे किण ठौड़। बींद हुई जणे आगे जाए। और राम को नाम है, जत्ती बींद की वैल्यू बरात में वे नी, बत्ती जीवन में राम नाम की वैल्यू है। भजन सरीखो सुख है नहीं, करके देख लियो विचारा। अरे भजन करया सो नरक तिरगा, पापी डूब्या है मझधारा। बड़े राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। को जगाविए, करे ब्रह्म को जाप। कबीर इनको मत जगाविए, सिंह साकट और सांप। काली के सिर पर बेवड़ा, बिरगत के गळ हार। विष के मुंह में आंगली रे, होंसी कौन हवा। ओ अमर पिया जी रो चूड़लो मारी हेली, अमर पिया जी रो चूड़लो ये हेली। चढ़ियो ने उतरियो जाय। ओ जो चढ़े सो गिण पड़ेली। जो चढ़े सो गिर पड़ेली। जन्म अग्यारथ जायली। जन्म अग्यारथ जाय। ओ अनहद रा वो बाजार में म्हारी हेली। अनहद रा बाजार में हेली। हीरा तो करो रे बोपार हेली। हीरा करो बोपार। ओ सुगरा तो नर सौदा करे म्हारी हेली। सुगरा नर सौदा करे म्हारी हेली। भटकते फिरे रे गिंवार हेली। भटकत फिरे वो गिंवार। हमारे पिया जी रो चूड़लो ए हेली। अमर पिया जी रो चूड़लो हेली। पेर्यो सवागण नार रे। पेर्यो सवागण नार। ओ हीरा जड़ियो ताजणो ए हेली। हीरा जड़ियो ताजणो हेली। लाला तो जड़ी रे लगाम हेली। लाला जड़ी वो लगाम। ओ एक बाण री वो क्या चले हेली। एक बाण की क्या चले हेली। करोड़ बाण परकास हेली। करोड़ बाण परकास। ओ नित बरसे नित ओलड़े हेली। नित बरसे नित ओलड़े हेली। गळे ना सूखा होय रे। गळे ना सूखा होय। ओ केवे कबीर सा उण देश में हेली। केवे कबीर सा उण देश में हेली। मरे ना बूढ़ा होय रे। मरे ना बूढ़ा होय। अरे पिया जी रो चूड़लो ये हेली। अमर पिया जी रो चूड़लो ये हेली। पेर्यो है सवागण नार हेली। पेर्यो सवागण नार। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब के अमर पिया जी को चूड़लो हेली, कोई पेर्यो सवागण नार। कि भाई अमर पिया जी तो एक राम जी है। हाँ, और चूड़ो है भक्ति के, भगवान की भक्ति रूपी चूड़ो तो कोई बो ही पहरे जको कोई बिरला ही गुरुमुखी वे। निर्गुण से री सांकड़ी, चढ़ियो नहीं उतरियो जाय। जो चढ़े सो गिर पड़े, हेली जन्म अग्यारथी जाय। कहूं चूड़ो पहरणो तो हगळा ही चावे, पण कांई के मार्ग है नी, वो बड़ो सांकड़ो है। आपणे पोटां ऊंचोड़ी है मोटी, अर बीं मार्ग में पहली अड़जी। अबे पोटां आपां डोढी फेंकणी चावां कोनी, अबे पोटां माथे ऊंचोड़ी रहे नी, जदे ही मार्ग में पार पड़े। कीड़ी वे मूंडे के मायने धान को दाणो, हामो कोई शक्कर को दाणो मिल जे, बा चावे दोन्यां ने ले ले, दोनों थोड़ी ली रही, एक ने नाखणो पड़ी जणे चाल। हाँ, ए वास्ते महात्मा कहे, अनहद का बाजार में हीरा करो बोपार। अरे सुगरा नर तो सौदा करे, भटकता ही फिरे गिंवार। आ हाट लाग्योड़ी है, अलग अलग दुकानां है। ज्यान का गिराईक वे नी, बे अपनी अपनी दुकानां पर चल्या जाए। कई यान की दुकानां है जका तिरणे की भी सत्संग रूपी है। ए नौका है, भवसागर हूं त्यार दी वे, कई दुकानां डुबाण वाली भी। बा गिराईक पर निर्भर है कि भाई वो कियान की चीज को सौदो करे। सुगरा हुई बे तो परमात्मा का नाम को सौदो कर ली, और नुगरा हुई जका बे आया जी यहीं खाली हाथ चल्या जाए। हीरा जड़ियो ताजणो, लालां जड़ी लगाम। एक भाण की कांई चले हेली, बट करोड़ भाण को है प्रकाश। ज्ञान को प्रकाश केवे वो तो एक सूरज है, करोड़ों सूरज हूं ज्यादा है। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू ये तिमिर नासे नहीं, ये तो गुरु गोविंद है आधार। दादू जी कहे कि भाई अज्ञानता को अंधेरो है, वो सूरज दूर कोनी है। चाहे लाखों सूरज उग जावे नी तो अज्ञानता दूर थोड़ी हुवे। अज्ञानता तो जद गुरु महाराज की कृपा हुवे, घट में ज्ञान को चांदणो हुवे नी जद दूर हुवे। नित बरसे नित ओलड़े, गले नहीं सूखा होय। केवे कबीर सा उण देश में हेली, मरे न कोई बूढ़ा हो। जको वो अमर चूड़ो पहर लियो नी भगवान के नाम को, वो बस ना तो कोई मरे ना कोई जलमे। अमर पिया जी को चूड़लो हेली, कोई पेरू सवागण नार। बड़े राम जी महाराज की जय हो। टाइम होना जा। हे एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाय। दादू कहते पच पच मुआ, कर कर बहुत उपाय। बहु बंधनों से बंध रया, एक बिचारा जीव। अपने बल छूटे नहीं वो छोड़ण हारा पीर। अब तो सारा धूके भूलगी मारी हेली है, अब तो सारा दुख भूलगी हेली। राम रतन। भयो मारी हेली। गूंगे मन सपनो भयो हेली। समझे समझे मुस्काय हेली। समझे समझे मुस्काय। अब तो मैं सारा वो दुख भूल गई हेली। अब तो सारा दुख भूल गई मारी हेली। राम हो रतन धन पाय हेली, राम। राम रतन धन पाय। और सखी वो सब दूबली हेली। और सखी सब दूबली हेली। तू क्यों भई रंग लाल हेली? तू क्यों भई रंग लाल? अविनाशी की तो सेज में हेली। अविनाशी री सेज में हेली। पौड़त हो गई मैं तो न्याल हेली। पौड़त हो गई मैं न्याल। ओ अविनाशी की वो सेज राय हेली। अविनाशी री सेज राय हेली। केवो कैसा अनुमान हेली। केवो कैसा अनुमान। कहने सुनने में हो आवे नहीं हेली। कहने सुनने में आवे नहीं हेली। परसोड़ा रा रे परियाण हेली। परसोड़ा रा परियाण। अब तो सारा दुख भूल गई हेली। अब तो सारा दुख भूल गई हेली। राम रतन धन पाय रे। राम रतन धन पाय। ओ पतिव्रता पीवर बसे हेली। पतिव्रता पीवर बसे हेली। राखे पिया जी में ध्यान हेली। राखे पिया जी में ध्यान। अंतर ओली में लागी रे। आतम ज्ञान। मिलगी सवागण पीव सूं हेली। मिलगी सवागण पीव से हेली। तन मन करिया पे सहेली। तन मन करिया पे। आओ केवे है कबीर सा धर्मीदास ने हेली। केवे है कबीर सा धर्मीदास ने हेली। ऐसो दीवानो देश रे। ऐसो दीवानो देश। अब तो सारा दुख भूल गई हेली। अब तो सारा दुख भूल गई म्हारी हेली। राम रतन धन पाय हेली। राम रतन धन पाय। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब के, अब तो सारा दुख भूल गई हेली, राम रतन धन पाय। बोले राम नाम को धन हाथ आयो जणा हगळा दुख है जका दूर होगा। तो कहो नाम है जको हाथ आयो कठे? जणा के पुरुष विदेही खेले आंगणे खेल रह्यो दिन रात। गूंगे मन सपनो भयो समझ समझ मुस्काय। कहो तो घट के मांयने मिल्यो। पण आ तो केवल खुदो खुद विचार करने की बात है, दूजोड़े ने बताण की कोनी। क्यों गूंगे आदमी ने कतो ही चोखो सपनो आइजे नी। वो मन में घणो ही राजी हुवे, पण दूजोड़े ने बताईजे कोनी। तो बा गूंगां री सैन है। और सखी सब दूबळी, तू क्यों भई रंग लाल? अविनाशी री सेज में मैं पौढ़ता ही होगी न्याल। पैर गए अविनाशी री सेज का कहो है कैसा अनुमान, कहणे सुणने में आवे नहीं है तो पहुंचे जकां का ही परियाण। जका महापुरुष बठे पहुंच्या, बे महिमा गार गया, बतार गया कि भाई जका पूगे जकां का ही प्रमाण है, बाकी कहण की सुणन की बात कोनी। फेर गए, पतिव्रता पीवर बसे राखे पिया में ध्यान, अंतर लिव लागी रेवे, ऐसो है आत्म ज्ञान। मिलगी सुहागण पीव से तन मन करिया पेश। अब कहे कबीर सा धर्मीदास ने पहुंचा है दीवाने देश। अब तो सारा दुख भूल गई हेली, राम रतन धन पाय। तो सबूं बड़ो नाम को ई धन है जका, ई राम नाम को धन भेळो करियो नी। बे असली अमीर है। कबीर साहब कयो नी, कबीर सब जग निर्धना धनवंता नहीं कोय। सो धनवंता जाणिए जांके राम नाम का धन हो। हाँ, और चाहे तीन लोक को धन तोल लिए तो भी नाम की तुलना नहीं हो। हाँ, नाम कोई आवे। महात्मा कहे नी, खंड पिंड ब्रह्मांड में देखो एक ही है करतार, एक बूंद का सकल पसारा रच रह्यो संसार। कि भाई वो नाम ही है नी, सब है जो सब खेल एक नाम को ई। है? सत्संग करियो। नहीं, वाणी, पाणी का पिया। जागो प्राणी जागियो, मत करो नींद से प्यार। जैसे सपना रेण का वैसे ही संसार। सब जगह सूता नींद में, मोय न आवे नींद। काळ घड़ो सिर ऊपरे जिव तोरण आया बींद। हाँ, फकड़ हो फिकर सब त्यागे त्यागे। दीनी वासना खोय। पकड़ हो फिकर सब त्यागे त्यागे। देवे वासना खोय। ओ मन को मार करे बल बेटा। मन को मार करे बल बेटा। ओ हम तुम रखियो नी कोई फकीरी। हम तुम रखियो नी कोई फकीरी वो। ओ फकीरी। ए सूरा ने गम हो। ओ कायर का मत काचा कहिए। कायर का मत काचा कहिए। ओ देवे पलक में रोए फकीरी। दे पलक में रोए फकीरी वो। ओहो। ए सूरा ने गम हो। दिसत मुर्दा है वो जिंदा, जान सके नहीं कोय। ओ दिसत मुर्दा है वो जिंदा, जान सके नहीं कोई। हे, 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 हे। उनकी गतियां तो वो ही जाने। और नहीं जाने कोई फकीरी। और नहीं जाने कोई फकीरी वो। ओ फकीरी। हाँ। गले गोदड़ी, और पास नहीं को हो, करगांडी गले गोदड़ी वो, और पास नहीं कोई। हे, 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 हे। मन की मौज रवे मस्ती में। ओहो, रेवे जंगल में सोए फकीरी। रेवे जंगल में सोए फकीरी वो। ओ फकीरी। ए सूरां ने वो गम हो। हे, हे, हे। लिछमण गिरी गुरु मस्ताना मिलिया, प्यालो पायो रे मोय। हे, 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 हे। हो, लिछमण गिरी गुरु मस्ताना मिलिया, प्यालो पायो मोय। हे, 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 हे। मंगलगिरी तो गोदड़ियों ने बोले। ओहो, नमो नमो गुरु तो ये फकीरी। नमो नमो गुरु तो ये फकीरी वो। ओ फकीरी। हाँ, सूरां ने वो गम हो। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। मंगलगिरी जी महाराज कहे, फकीरी आ गम तो कोई सूरां ने हो। कायर का मत काचा कहीजे, देवे पलक में रोय। कि भाई फकीरी धारण करनी तो कोई सूरवीरां को काम है। फकड़ होय फिकर सब त्यागे, देवे वासना खोय। मन को मार करे बल भेटावे, हम तुम रखे नहीं कोय। के सबूं बड़ो सूरापणो होय, ये थारो और म्हारो मिटावे नी, बो ही सूरो है। हाँ, महापुरुष कहे, दिसत मुर्दार है वो जिंदा। लोग कीं के कोई परवाह नहीं करे। दिसत मुर्दा पण है जिंदा, जाण सके नहीं कोई। उनकी गतियां वो ही जाणे और नहीं जाणे कोई। फेर के कर हांडीर गले गूदड़ी। अब कन्ने कांई रखे? के तो कमंडल अर के गूदड़ी, कठे ही बैठो भले उजाड़ में रेवे तो ही मस्त, गांव के बीचे बैठे तो ही मस्त। पर ना तो कोई चोरां को डर और ना कोई और, कन्ने कीं है ही कोनी, क्यांको डर पर। इच्छा वे नी जठे हो जावे, कोई डर कोनी। कर हांडी गले गूदड़ी और पास नहीं कोई। अरे मन की मौज रहे मस्ती में, रेवे जंगल में सोय। फकीरिया, गम तो सूरां ने होय, कायर का मत काचा कहीजे, देवे है पलक में रोय। लक्ष्मण गिरी गुरु मस्ताना मिलिया, प्यालो पायो मोय। मंगल गिरी गुरु गुदड़ियो बोले, नमो नमो गुरु तोय। फकीरिया, गम सूरां ने होय, कायर का मत काचा कहीजे, देवे है पलक में रोय। बळीराम जी महाराज की जय हो। खंड लग रही खेंचाताण। छे दर्शन छत्तीसों पाखंड पाखंड रे, लग रही खेंचाताण। उलट पड़े इण जुग रे माई। उलट पड़े इण जुग रे माई। ओ जद पड़े थारी जाण फकीरी। जद पड़े थारी जाण फकीरी वो। ओहो। ए जीवंत धुके मसान। ओ कर लीजे निज छाण फकीरी। कर लीजे निज छाण फकीरी वो। ओ फकीरी, ए जीवंत धुके मसान। शिशुतार लड़े कोई सूरा, धड़ सूं जूझे शिशुतार लड़े कोई सूरा, धड़ से जूझे आई। हे, हे, हे। आठूं पोर सोळवा तो गावे। ओ, जद पड़े थारी जाण फकीरी। जद पड़े थारी जाण फकीरी वो। ओ फकीरी जीवंत धुके मसान। अगम निगम दोई बाणी कहीजे, ऊभी करे वो बखाण। दर्शन आवे। रात परजा दर्शन आवे। ओ दिन जोगी तेरा भाण फकीरी। दिन जोगी तेरा भाण फकीरी वो। ओ फकीरी। हाँ, जीवंत धुके मशान। अनंत कोटि भई संत जन ध्यावे, नव नाता परिया। हो अनंत कोट बिजलिया चमके। नव नाता रे परिया। हे, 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 हे। ओ सूरा ताप सेवे इण तप की। सूरा ताप सेवे इण तप री। कायर तज दे प्राण फकीरी। कायर तज दे प्राण फकीरी वो। ओहो। ए जीवंत धुके मशान। पर मिलन का पट्टा लिखाया, दिल बीचे उगाया भान। हो ब्रह्म मिलन का पट्टा लिखाया, दिल उगा भान। हे, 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 हे। ओ हरि राम बैरागी वो बोले। ओ सतगुरु मिल्या सुजान फकीरी। सतगुरु मिल्या सुजान फकीरी वो। ओ फकीरी। ए जीवंत धुके मशान। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हरि राम जी महाराज कहे, फकीरी जीवत धुके मसाण, और कर लीजे निज छाण। छह दर्शन छत्तीसों पाखंड, लग रही खेंचा ताण। उलट पड़े इण जुग रे मांई, जद पड़े थारी जाण। हाँ, फकीरी है जीवता ही धूके मसाण। शीश काट कोई लड़े सूरा अर धड़ सूं जूंझे आण। आठ पौर 16वां गावे। हाँ, जद पूगे परियाण, फकीरी है जीवता ही धूके मसाण। कर लीजे निज छाण। फेर के अगम निगम दोई वाणी जग में ऊभी करे पुकार बखाण। राजा परजा दर्शन आवे, धिन जोगी थारा भाण। फेर फरमावे, अनंत कोटि साधु जन ध्यावे, नव नाथा परियाण। सूरा ताप सेवे इण तप की अर कायर तज देवे प्राण। भाई, ओ ज्ञान को तेज तो कोई सूरवीर वे नी भाई सहन करे, कायर के बस की बात कोनी। फेर के ब्रह्म मिलण का पट्ठा लिखाया अर दिल बिच उगा भाण। हरिराम बैरागी बोले सतगुरु मिलगा म्हाने सुजाण। फकीरी है जीवता ही धूके मसाण, कर लीजे निज छाण। बाळेराम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की।